हेलो माई। कहाँ बाड़ू रे? गलुआ के घरे। उ दुगला के घरे कहला गल बाड़ू रे? जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी। ठीक बा आवै छी। गोलुआ हम घरे जात हैं। तो सर जो अपन माई से कितना डेरा लिस तोहरो तो पप्पा तोहर मम्मी से डेरा में। तू देख ले बारे, हाँ देख ले बारे। हाँ रे हाँ, चुप सर चुप, दोनों सर चुप। दोनों सारा वालिस खाली हल्ला करे ने। का हम सोचले रहनी हाँ, हम तू सबके एगो काम ला बोले ले रहनी है, समझा ले। आज माल से मिले के हो, समझा ले, माल से मिले के हो। मेरे बाप हमने जम हमर माई मारी सर के देख। तू दोनों सर जहाँ रहबे न, जहाँ हल्ले करब उधर जो। चुप सर, कौन है? हेलो जान। कहाँ बाड़ू रे दुगलावा? हाँ जान बोला। अइहे तो समोसा ले आइहे। औरो कुछ? औरी बड़हर ले आइहे। अरे बर्गर नहीं होला, बर्गर होला बर्गर। अच्छा ठीक उहे ले आइहे। कहाँ मिले के बाद? तोहर बाबू के दलानी में। ठीक बा। अरे गोलिया तोहर तो फोन आ गलौ, हमनी के तो अइबे नहीं कैला। चुप चुप चुप, हमर माल के फोन आ गए। हेलो ने आइबे का? हाँ बोला। अइहे तो जलेबी ले आइहे, माई के मन करे छै खाए ला। हाँ ठीक बा। कहाँ मिले के बा? ललुआ के दलानी पर। के तब फोन आ गए, अब हमरे बाकी बा। हेलो का करे जा, कहाँ बारू? जल्दी आओ ने तो माई खोजी। कुछ चाही का? खाए वाला सामान ले ली ठीक बा, कहाँ मिले के बा? ललुआ के दलान पर। ठीक बा, रखा तानी। अब हमहू जात है तोरा दलानी पर माल।